ये एग्जिट पोल का वैल्यू 24 घंटे के बाद, 36 घंटे के बाद टॉयलेट पेपर से भी कम हो जाएगा। ये सब यही लोगों ने कहा था कि पश्चिम बंगाल में ममता बनर्जी को 115 सीट मिलेगी और बीजेपी को 150 मिलेगा। लेकिन जब रिजल्ट आया, जी। तो बीजेपी को 77 और ममता बनर्जी को 215 पार हुआ, या 218, जो भी हो। तो ये सब लोग असल में ना ट्राइबल का माइंड समझते हैं, ना बंगाली का माइंड समझते हैं। बूथ के सामने एक दो दिल्ली के लड़के को माइक लगाकर उनका व्यू मांगने से कोई अपना दिल का बात नहीं कहेगा। लेकिन चलिए, पैसा कमाना है सबको और पैसा सिर्फ एक पार्टी के पास है, इसी के लिए इन्होंने ये एग्जिट पोल निकाला है हमारा मनोबल तोड़ने के लिए। लेकिन 2 तारीख को जब रिजल्ट निकलेगा तो दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। इस बार Tipra Motha is doing very well and so are the other parties. Chini bubagra belai kheno nangmani kok saka, tamni hinkhe national media rok chini Tripura hasteo phaiwi khoroksa khoroknwini opinion nama baino borok exit poll kariwi rikha. O exit poll o BJP no kwbang kuk seat bai kwplai wngnai hinwi saklaikha, phiya abono kebo puitu ta chadi, tamni hinkhe borok already no BJP bai paijak media. Omo hai kheno joto Tripura hasteni lukurokno kok kwcharmung norok khalogwi naisingdi tei 24 hours ni bisingo no srai srai khe clear wngwi thangnai.